ओ राम जी, मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। लाया बारात लाया, पहले सजा के आया, उसको भी आने आया हो। घोड़ी पे चढ़ के आया, गोदी में पिसक लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी, मन्ने मिलेगी लुगाई, ओ राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, ओ राम जी। हाँ, गुरु जी। सुन मेरी बात। सुना दे दी भाई। होए, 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 होए। दम, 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 ओ तारे दम, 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 ओ तारे दम। तेरी पायल छम छम बोले, तेरी पायल छम छम बोले। अंगना में मोरनी सी डोले, अंगना में मोरनी सी डोले। सुन मेरी बात। सुना दी। मैं छेड़ूंगा तन्ने सजनी। अरे मैं छेड़ूंगा तन्ने सजनी, शर्माई के घूंघटा खोले। मैं छेड़ूंगा तन्ने सजनी, शर्माई के घूंघटा खोले। उसके खूब गुलगुली। वो धीरे ते मुस्का के करेगी बात चुलबुली। ये थोड़ा प्यार होगा। अच्छा, थोड़ा ही होगा। ये थोड़ा प्यार होगा, जिगर के पार होगा, मेरी आंखों के आगे मेरा दीदार होगा। मैं छेड़ूंगा तुझे सजनी, शर्माई के घूंघटा। छेड़ूंगा तुझे सजनी, शर्माई के घूंघटा खोले। लाया बारात लाया, चेहरा सजा के आया, उसको भी आने आया। घोड़ी पे चढ़ के आया, गोदी में पिसक लाया, दुल्हन बनाने आया हो। मन्ने मिलेगी लुगाई, हो राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, हो राम जी। मन्ने मिलेगी लुगाई, हो राम जी, मैं तो बांटूंगा मिठाई, हो राम जी। पेप्सी। के बात? बड़ी देर होगी मन्ने देखती आणी, कौन सा कीड़ा उठ रहा है डांस चिड़िया डांस का? बिल्कुल। तो जैसे जैसे मैं करूंगी वैसे वैसे कर देगा। तू भी कर देगी? मैं भी कर दूंगी। पक्की बात? पक्की बात है। के देवेगी? पर टक्कर होगी के देवेगा? वो तो आज वही दे दिए। अच्छा? हाँ। ठीक है। सुन मेरी बात। दिया? भूत निकल गया तेरा। मेरा? हाँ। मेरा कदी भूत नहीं लिकड़्या करता। अच्छा। अजी हाय, अरे हाय, अरे हाय, उरे दम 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 दम, ओ तारे दम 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 दम, ओ तारे दम। मैं पलंग पे लेटूं जाके, तू पलंग पे लेटूं जाके, हाँ, आई ना शर्मा के, हाँ, आई ना शर्मा के, धीरे ते पैर दबा के, धीरे ते पैर दबा के, मेरे ते बोली मुस्का के, धीरे ते पैर दबा के, करेगी सेहत अपनी, करेगी सेवा पत्नी, बना के सिल पे चटनी, बना के सिल पे चटनी, होएंगे कई बच्चे, होएंगे कई बच्चे। कितने? कटेंगे दिन भी अच्छे। अच्छे कितने होंगे? 10-12 बच्चे। बस 10-12? होएंगे कई बच्चे, कटेंगे दिन भी अच्छे, किसी का फटे पजामा, किसी पे ना हो कच्छे, किसी का फटे पजामा, किसी पे ना हो कच्छे, किसी का फटे पजामा, किसी पे ना हो कच्छे। नया बारात आया, चेहरा सजा के आया, उसका भी आने आया हो। घोड़ी पे चढ़ के आया, टोपी लाठी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। हो राम है तो तू मिठाई, हो राम, ओ मिलेगी लुगाई, हो राम जी, तो तू मिठाई, हो राम जी। क्या बात है गुरु जी? सुन मेरी बात। सुना भी दे भाई। होए, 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 होए। उरे दम, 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 ओ तारे दम, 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 ओ तारे दम। तुझे पल भर भी ना छोड़ूंगा, तुझे पल भर भी ना छोड़ूंगा, तेरा साथ कभी ना तोड़ूंगा, हाँ। तेरा साथ कभी ना छोड़ूंगा। सुन मेरी बात। सुना दी। जब जावेगी पीहर को, मैं पीछे ते दौड़ूंगा। जब जावेगी ना पीहर को, मैं पीछे ते दौड़ूंगा। तेरी हर बात बनाऊं, मिठाई खूब खिलाऊं, बरोलापुर ले जाके नवेकला शहर घुमाऊं। सच्ची? धीरपाल सुन के गाना, धीरपाल सुन के गाना, भूल जा पीना खाना, जो पेप्सी खुल के गावे, राग देसी हरियाणा, जो पेप्सी खुल के गावे, राग देसी, पेप्सी खुल के गावे, राग देसी ओ हरियाणा। नया बारात गया, चेहरा सजा के आया, उसका भी आने आया हो। घोड़ी पे चढ़ के आया, टोपी लाठी संग लाया, दुल्हन बनाने आया हो। मन मिलेगी लुगाई, ओ राम जी, तो बांटूं मिठाई, ओ राम जी, मन मिलेगी लुगाई, ओ राम जी, तो बांटूं मिठाई, ओ राम। पिंगला भाभी, ए भाभी, भाभी। अरे देवर। हाँ। अरे देवर, क्या बात है देवर, आज तो तेरी स्कूल से छुट्टी बहुत जल्दी हो गई। जल्दी होगी। और अभी तो 1 ही बजा है। अच्छा। तेरी छुट्टी तो पूरे 2 बजे होती है। बावली, मेरी छुट्टी 12:30 बजे होए करे। अच्छा। हाँ। चल कोई बात नहीं देवर, अगर आज तेरे स्कूल से छुट्टी जल्दी हो गई है, हाँ। तो मेरे साथ अंदर महल में चल। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि आज मैंने तेरे लिए बढ़िया बढ़िया सा भोजन बनाया है। अच्छा। और भोजन आज तुझे अपने हाथों से खिलाऊंगी। दुष्टनी, तेरे हाथां का तो मैं पाणी भी नहीं पीऊंगा। क्यों? के के उल्टे कर्म करती हांडै है तू महल में। मैं? और मन्नै न्यू बता, आज तेरे साथ महल में कौन था? मेरे साथ में? हाँ। कोई भी नहीं था। हाँ, था। था ना? मेरे साथ में तो बांदी थी। बांदी ना, कोई बांदा था। ओ देवर। हाँ। कोई बांदा नहीं था। भाभी, के तो तू उसका नाम बता दे। नहीं तो? नहीं बेरा मन्ने भी, अर सुन ले मेरी बात। अच्छा, कह दे संजय भाई। हाय रे, किस ते तू बतलावे से? ओए। भाभी ना शर्मावे से। ओए होए होए होए। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। तेरा भाई से रंग महलों में, तेरा भाई से रंग महलों में, क्यों झूठा शोर मचावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। ओ भाभी। गैर मर्द की, गैर मर्द की यारी से आवाज। अरे कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। अरे कर ले विक्रम थोड़ा नरम मिजाज। मैं भाई आगे खोलूंगा सब राज। अरे तार के धर दी सारी शर्म लिहाज। तार के धर दी सारी शर्म लिहाज। तू करती झूठे फेल से, तू करती झूठे फेल से। क्यों कड़वे देवर लखावे से? किस ते, किस ते, किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। किस ते तू बतलावे से? भाभी ना शर्मावे से। देवर। ओ देवर, ओ देवर, ओ देवर। ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी, ओ भाभी। ओ देवर। और देवर, हाँ। मुझे तो लगता है कि आज तेरी कुछ नीयत में खोट दिखाई दे रहा है। मेरी में? हाँ। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख, अपनी भाभी के गैल में कैसे डूंगे मार मार के नाच रहा है, है ना? भाभी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़न नै हो रही है कति। ओ देवर। हाँ। ओहो, आज तो देवर की आंखें भी लाल लाल हो रही हैं। हैं? और तेरे कुछ लत्ते भी गंदे से हो रहे हैं। भाभी, लत्ते तेरे भी गंदे हो रहे हैं। और सुने, के? म्हारे खानदान की जो मान मर्यादा थी, जो इज्जत थी, तन्ने सारी माटी में मिला दी। सुन ले मेरी बात। अच्छा। हाँ। म्हारे खानदान की, खानदान की इज्जत करी खराब। अरे इतरावे ना मानूं तेरी दाद। इतरावे ना मानूं दरबारां में कर दूं तेरा हिसाब। और दरबारां में कर दूं तेरा हिसाब। तू काग हंस की गैल में, अच्छा। तू काग हंस की गैल में, क्यों अपना मेल मिलावे से? भाभी तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। किससे तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। ओ छोरी। और देवर, अच्छा एक बात बता। हाँ। तूने सचमुच कुछ देख लिया है? हाँ। सच्ची? तेरी सौगन। खाऊं माँ की? माँ की। अच्छा। हाँ। सच में देख लिया है? हाँ। सब कुछ? सब कुछ। अच्छा, देख देवर, कोई बात नहीं, चल। देख, मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। अच्छा। मैं तेरी भाभी, तू मेरा देवर। हाँ। देवर। मेरा तेरा किसने बांटा? अच्छा। किसी ने नहीं, ठीक है ना? और ये बात सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। और पागल, उसके बदले में तू जो चाहेगा ना, वो तेरी मौज कर दूंगी, मौज। भाभी, बात सुन ले, मतलब ये बात तेरे और मेरे बीच में रहनी चाहिए। सिर्फ तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, किसी तीसरे इंसान को भी पता नहीं चलनी चाहिए। तीसरे ने पता नहीं पड़नी चाहिए। ना। पर भाभी, तीसरे ने तो पता है जो कार्रवाई करके गया है। अरे देवर। हाँ। तू उसकी टेंशन मत ले, उसको तो सिर्फ मैं समझा दूंगी। और बस तू मेरी बात मान जा। और पागल, इस घर में जो तू चाहेगा ना, वही होगा। भाभी, तन्ने शर्म नहीं आ रही छोटी सी? के? अरे, मेरा भाई तन्ने इतना ज्यादा प्यार करे है, इतनी ज्यादा तेरे पे भरोसा इतना ज्यादा अकीदा करता है तेरे पे। कोई बात नहीं। लेकिन तन्ने सारा माटी में मिला दिया, तन्ने शर्म भी नहीं आ रही थोड़ी बहुत? मैं नू कह रही हूँ देवर, इन बातों में कुछ नहीं रखा, तू इन बातों को छोड़। क्यों? क्यों? हाँ। छोड़ दे बात को और तू भी मौज ले। अरे भाभी, मौज। तन्ने अपनी माँ समझा करता मैं माँ, और तू के लिकड़ी? हेलो माँ। हाँ। माँ तो मैं हूँ, क्योंकि कहते हैं कि भाभी भी एक माँ के समान होती है ना, माँ के समान होती है ना। ओहो। माँ नहीं, मम्मी जी बोल, मम्मी जी। ओ मम्मी जी, फिर कितने पापा जी बनाओगी? ओए! देवर, बहुत फालतू बोल रहा है तू। हाँ। मेरी बात मान जा, वरना तेरे साथ में शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। भाभी, मैं अभी महल में जाऊंगा और जाके अपने भाई भरतरी तेरे सारी पोल खोल दूंगा इबी जाके। नहीं मानेगा मेरी बात? ना। ना माने मेरी बात? ना। ना माने? ना। बोल। मानेगा, नहीं मानेगा? भाभी, तन्ने मेरे थप्पड़ मारा। हाँ। इतना दुख शायद मन्ने, छोटे से छोड़ के मेरी माँ मर गई थी, छोटे से छोड़ के बाप मर गया था। इतना दुख मन्ने उस दिन नहीं आया जितना दुख तन्ने मेरे थप्पड़ मारा जिब होया भाभी। अच्छा? हाँ। देवर, मुझे भी उतना दुख नहीं हुआ था जिस दिन आपके भाई ने मुझसे वचन मांगा था और कहा था कि पिंगला, मुझसे कहा था कि पिंगला, इस तेरे कोख से किसी संतान को जन्म नहीं देना जब तक मेरा भाई जिंदा है। अपने मेरे भाई को भी बेटे की तरह मानिए। मैंने तुझे अपने बेटे की तरह माना है और तू अपने भाभी से इस तरीके की बात कर रहा है, तुझे शर्म नहीं आ रही? ओए गधे गऊ का। अच्छा? गधे गऊ का। मिला दिया तन्ने जोड़। दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़, दूं विक्रम तेरी सारी काढ मरोड़। कैलाश चंद ने कलम दई से तोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। अरे अमित चौधरी कर दे सही निचोड़। रे छम्मा गुरु की टहल में, अच्छा। रे छम्मा गुरु की टहल में। अब कुछ भी नहीं सुहावे से, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से, अरे किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से, किसते तू बतलावे से, भाभी ना शर्मावे से। भाभी, हाँ? तन्ने मेरे थप्पड़ मारा, मैं चला अपने भाई भरतरी कने और अभी जाके तेरी सारी पोल खोल दूंगा। अच्छा? हाँ। तो नहीं मानेगा मेरी बात? ना। तो पूरण विक्रम, जा अपने भाई के धोरे और देख, आज तेरे ये जीवन का ये आखिरी दिन होगा। इब देख मैं के सांग काढूंगी। अच्छा। आजा। आजा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। विक्रम के गाल पे थप्पड़ मार दिया। जिस बच्चे को लाड प्यार ते पाला गया हो, आज पहली बार जीवन में उसके गाल पे थप्पड़ लगा। सजनो, एकदम ते बेचारा मुंह लाल हो गया और रोता रोता अपने भाई भरतरी के पास आता है। क्या कहानी बनती है, सुनिए आगे किस्से में। भाई विक्रम। भाई भरतरी। विक्रम, मेरे भाई, तेरी आंखों में आंसू। माँ के जाए विक्रम, तेरी क्यों आंखों में पाणी आया? सुबक सुबक के ना रोवे भाई, तेरे कर दूंगा मन का चाहया। मेरे भाई, अपने आंखों के आंसू पोंछ ले। मुझे बता, अगर तेरा कोई खिलौना टूट गया हो तो मैं तेरे लिए 1000 खिलौने लेके आऊंगा। तेरा कुछ खाने को मन कर रहा है, 70 पकवान मैं तेरे लिए बनाऊंगा, लेकिन तेरी आंखों में पाणी क्यों आया? अरे लाडले, क्या तेरे को पता नहीं कि तेरा भाई तेरे ते कितने लाड करे है, कितना प्यार करे है? भाई, के लाड चाव माटी में मिल गए, लाड चाव माटी में मिल गए, इब के पुचकारे सै। अरे भाई भरतरी, तेरी बहू मेरे थप्पड़ लात मारे सै। मेरी बहू? हाँ। मेरी बहू? हाँ। पिंगला? हाँ। चल झूठे, पिंगला तो तुझे बहुत प्यार करती है, तुझे वो अपना बेटा मानती है, तेरी भाभी नहीं, वो तेरी माँ है। और पिंगला तेरे पे थप्पड़ घुस्से लात मार दे, भरतरी को यकीन नहीं होता लाडले। क्यों? वो तेरे बहुत प्यार करती है, तेरे लाड करती है, मेरे से ज्यादा लाड करती है। ना भाई, मेरे लाड करणिये तो मर गए। ए विक्रम! जै आज मेरी माँ जिंदा होती, मेरा बाप जिंदा होता, मेरी भाभी की हिम्मत नहीं थी। विक्रम! के पिंगला भाभी मारण आई, पिंगला भाभी मारण आई, मन्ने सोच्या पुचकारण आई, वा मेरी आबरू तारण आई, मेरे लोग चुगरदे फिर गए रे भाई, मेरे लाड करणिया मर गए। अरे विक्रम, तेरे लाड करणिया मरे कोन्या, जिंदे हैं। अगर तेरी भाभी ने तेरे मारे तो देख, भरे दरबार में बुला के उसकी क्यूकर रे रे माटी करूंगा। बुला लूं भाइयों पिंगला ने दरबार में? पिंगला राणी हाजिर हो। हेलो। पिंगला, तेरे को शर्म नहीं आई? इतने छोटे बच्चे को तूने थप्पड़ मारा। अरे, क्या तुझे पता नहीं ये मेरा भाई नहीं, मेरे जिगर का टुकड़ा है? तेरी हिम्मत कैसे हुई? अरे, ए पिंगला, इतनी जोर के थोड़ी मार। रोने लगी। हे भगवान। ए! अरे, रोना तो सीख लियो। देख, देख विक्रम, ये तेरी भाभी पता है क्यों रो रही है? क्यों? इसको पता है कि गलती हुई है इस पे। अच्छा। इसको डर है हाँ। कि राजा भरतरी इसको पिटाई भी कर सकता है। पिंगला, क्या तूने मेरे भाई के थप्पड़ मारा? थप्पड़? हाँ। वाह महाराज वाह, आपको मेरी ये वेशभूषा दिखाई नहीं दे रही? ए, यो क्या हो रहा है? देख। तेरे बाल किसी डायन चुड़ैल की तरह बिखरे पड़े हैं। हाँ। तेरी चूंदड़ी पाटी पड़ी है। हाँ। तेरा सूट फटा पड़ा है। हाँ। बस भाई, कोई बात ये क्या हुआ? किसने किया? किसने? हाँ। पिया जी, अगर मैं आपको बात बताऊंगी ना, हाँ। इसकी गलती बताऊंगी, हाँ। तो आप इसी टाइम, इसी वक्त अपनी शमशीर निकालेंगे और इसकी गर्दन को अलग कर देंगे। पिंगला, क्या तेरे को पता नहीं ये मेरे जिगर का टुकड़ा है? अच्छा? हाँ। और मैं? तू भी टुकड़ी आ जा। पर तन्ने मारा क्यों मेरे भाई के? अच्छा, हाँ। मारा? क्यों मारा? क्यों मारा, बताओ? हाँ, बता। महाराज, गलती तो मैं इसकी बताऊंगा। तू इसकी गलती बताएगा? हाँ। क्या गलती है? के शेरां के खाड़े में, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या, शेरां के खाड़े में करता श्यार खिलारी देख्या। अरे भाई, म्हारे रजपूतां की औरत गेले पाजी एक नीच करता यारी देख्या। ओ! नीच यारी करता? इब तो मरूंगी। ए पिंगला! मरूंगी। मरने ते पहले उस यार का नाम बता दे। ना, मैं तो मरूंगी। क्या उज्जैन नगरी के राजा के होते हुए तुझे किसी यार की जरूरत पड़गी? कौन है तेरा यार, उसका नाम बता दे, उसके बाद हो सकता है कि मैं तेरे को मार दूं। यार? हाँ। और मेरा? हाँ। तो हाँ महाराज, है मेरा यार। अरे बेशरम लुगाई। है मेरा यार। है? है। मेरी तलवार दे। कहाँ है? सुन। कौन है? बताऊं? हाँ। तो कान खोल ले महाराज। खुले पड़े अब तो। छाती पे हाथ धर ले। धर लिया। तो आगे को आजा। बता। सुन महाराज, मेरा यार कौन है? हाँ। मेरा यार और कोई नहीं है, देख यूं खड़ा तेरे सामने मेरा 2.5 फुट का यार। लगता है पिंगला, तेरा दिमाग खराब हो गया। आँख खोल के देख, ये मेरा छोटा भाई है। ओ, छोटा भाई। तेरा देवर है। तो इसने छोटा जानना होगा। ये बच्चा है। बच्चा? हाँ। पर तन्ने नहीं बच्चा, तुझे नहीं पता, ये जितना छोटा है उतना ही। नहीं, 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 ये बड़ा मेधावी छात्र है। अच्छा। और तू इसकी भाभी हो, तेरा देवर। अच्छा, मतलब मैं झूठ बोल रही हूँ, है ना? हाँ, तू झूठ बोल रही हूँ ना? तू झूठ तो बोल। मरूंगी। ए! मरूंगी। देखो जी, बुरा मत मानना, बिल्कुल कड़वी बात कहूंगा माता बहनों। भाई, जो घर में औरत बार बार न्यू कहेगी ना, "मरूंगी, मरूंगी, मरूंगी," वा कदे मरया नहीं करती। अच्छा। सारे कुणबे ने मार ले है। अच्छा। पिंगला। हाँ। मेरी बात सुन ले, तने बहुत गलत करा मेरे भाई को गलत मार है? और ऊपर ते इल्जाम लगा रही है। अच्छा। हाँ। मैं गलत कर रही हूँ? हाँ। मैं गलत कर रही हूँ ना? ठीक है, मुझे मर जान दे, ताऊ, हटिए। मम्मी। मम्मी? ओ पिंगला राणी, हे क्यों रो रो रुदन मचावे से? अरे क्यों रोवे है? खड़ी हो जा भागवान। क्यों रो? हाँ। तो सुन। क्यों रो रो रुदन मचावे से? हो तेरा विक्रम से बदमाश। ना, बदमाश कोन्या। अच्छा? ना। हो तेरा विक्रम से बदमाश। हो तेरा विक्रम से बदमाश, ये मने सतावे से। हे पिंगला राणी, क्यों रो रो रुदन मचावे से? पिंगला राणी, क्यों रो रो रुदन मचावे से? तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, ये मने सतावे से। ओ पिंगला राणी, क्यों रो रो रुदन मचावे से? पिंगला राणी, क्यों रो रो रुदन मचावे से? अरे क्यों रोवे है? बालक है यो। हाँ, के करया? भाई, भाभी का खाज हो रही दिखे। ओए! ये खाज नहीं, मैं तेरी हरकत बता रही हूँ जो तूने मेरे साथ करी है। मतलब मन्ने खाज खोर दी तेरी। अरे तू कह री, मीठा मीठा कर बेटा। तू कह री वैसा पिंगला, ये कह री वैसा सजनो, मेरा विक्रम भाई ना से। देख देवर भाभी, हे रे देवर भाभी, लड़ा करे म्हारी उसी लड़ाई ना से। अरे विक्रम भाई बेटे जैसा, विक्रम भाई मेरे बेटे जैसा, अरे के तू इसकी माई ना से। मन्ने साफ बता दे, मन्ने साफ बता दे, दिखे राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। राव भरतरी की राणी विक्रम के ब्याही ना से। ए पिंगला, हाँ। तू मेरे ब्याही है। पिया जी, मेरी मेरी पत्नी है, इसकी तो तू माँ के बराबर भाभी है। अरे मेरी बात सुन कान खोल के। पिया जी, एक मियान के अंदर दो शमशीर नहीं रह सकती। अरे डायन, एक के तो है, दूसरी कौन दे रहा है? अरे पिया जी, इसने तो दूसरी, पिया जी, इसने तो दूसरी शमशीर पाड़ के मियानी फाड़ दी। महाराज, झूठ की हद होया करे। अच्छा? मेरे पे पाट जाएगी, इसकी मियान लंबा है। देख, देख कितना बोल रहा तेरे सामने। लोहा भी खोटा, लुहार भी खोटा हो रहा है। ऐसे बोल बोल के। अच्छा? ऐसे बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से, बोल बोल के क्यों दुनिया ने हंसावे से। तेरा विक्रम से बदमाश, विक्रम से बदमाश, तेरा विक्रम से बदमाश, ये मने सतावे से। मेरी पिंगला राणी क्यों रो रो रुदन मचावे से, पिंगला राणी क्यों रो रो रुदन मचावे से। मर जा। हाँ भाई। जिस घर की औरत इस प्रकार रोती हो, जी। उस घर से लक्ष्मी का वास उड़ जाता है। बिल्कुल। हो सकता है कि बेटा विक्रम, तेरे तै कोई गलती अनजाने में हो गई हो। भाई। अरे हो गई हो, के पता है, मान जा, तू भी म्हारा बाप हो रहा है। तेरी भाभी रोण लग रही है, देखिए, जा। यार ढोंग कर रही सै। ना, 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 ये बहुत अच्छी है। तू एक काम कर, जा, इसके पायां में धोक मार ले। अर मन्ने कुछ काम है, मैं भाई कने जाऊं हूँ। तू एक काम कर, तू इसने मना ले, जब तक आऊं तुम्हारी लड़ाई खत्म चाहिए मुझे। मना ले, मना ले, जा। भाई। हो। ओ भाई, संजय पटेल। ओए! Don't touch me, my तन बदन। ओके। करंट क्यों मारे? जोर से बात कर। करंट क्यों मार रही है, न्यू बता। सुन, मन्ने सच में तेरी गैल कुछ कर दिया? ना, इसने करा है। देख कितना सीधा बन रहा है, सब कुछ कर करा के। सुन, तू अपने ओरिजिनल रोल में आ जा, भाई कोन्या सुन रहा तेरी बात। ओरिजिनल में? हाँ। अरे मैं कह रही हूँ पापी नीच, तू आजा तू। तूने अपनी भाभी माँ के गैल में कैसी कैसी हरकत करी, देखिए कितने छेद कर दिए सूट में भी। ओहो भाभी माँ, कितनी भोली बन रही है, शर्म भी नहीं आ रही। अरे तू क्यों फूके मेरे ते? अच्छा। के खाऊं मैं तेरा? सुन ले मेरी बात। कह दे। हाय पाप करे और डरती कोन्या। अच्छा। हाय पाप करे और डरती कोन्या। क्यूकर ईश्वर भला करे। देख जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। जाणू सूं औकात तेरी, तू मन्ने देख के जळा करे। 60 की गाड़ी पार तरे ना, 60 की गाड़ी पार तरे ना, झूठ के बेड़ तला करे। देख मूरख माणस अड़े बात पे, और स्याणा माणस टळा करे। मूरख माणस अड़े बात पे, स्याणा माणस टळा करे। मेरे भाई ओ भाभी, मेरे भाई ओ भाभी, ओए झूठा दोष लगावे से। मेरी पिंगला राणी क्यों झूठा दोष लगावे से? या विक्रम बोले झूठ। विक्रम बोले झूठ। या विक्रम बोले झूठ, यो मन्ने सतावे से। पिंगला राणी क्यों रो रो रुंधण मचावे से। पिंगला राणी क्यों रो रो रुंधण मचावे से। हाँ भाई विक्रम। हाँ भाई। भाभी मानी, नहीं मानी? भाई कोन्या मानी। पिंगला, तू मानेगी, नहीं मानेगी? मेरा फैसला कर, फैसला। ये सारा दरबार देखे हैं, क्यों मेरी बिरान माटी करवावे? अच्छा? हाँ। हाँ, अच्छा। कोई बात नहीं, एक लुगाई से दोनों काम चलाओ। तेरे कीड़े पड़ेंगे, कितनी गलत बात बोल रही है। कीड़े तो इसके पड़ेंगे, इसके। रुक एक मिनट, रुक। फैसला कर दूं भाई दोनों का? मान जाओगे? कर दिया? फैसला कर। कर दूं? कर। बेटा, तेरा क्या लगता हूं मैं? भाई। भाई। हाँ। तेरा क्या लगूं? पति। पति। भाई का मतलब क्या होता है? बाप। बाप का मतलब क्या होता है? भगवान। भगवान। पति का मतलब क्या होता है? पति परमेश्वर। हाँ, 500 रुपयों में फैसला हो जाएगा। ठीक है। हाँ। सही बात है। रुक जा, तेरी गैल जब ये एक मिनट, सुनिए, सुनिए। भाइयों, इसका भी भगवान और इसका भी भगवान, दोनों का भगवान हूं मैं। बिल्कुल। हाँ विक्रम। जी। क्या तू मेरे सर पे हाथ रख के, मेरी सौगंध खा के हाँ। ये कह सकता है? हाँ, क्या तू मेरी कसम खा के ये कह सकता है कि तूने कोई गलत कुकृत्य नहीं करा? भाई, तेरी कसम, मन्ने कुछ नहीं करा। जोरदार ताली मारो। देखो, देख पिंगला, ये सच्चा है। अच्छा। क्या तेरे अंदर इतनी ताकत है, तेरा भी तो धणी और भगवान लगता हूं मैं, क्या तेरे अंदर इतनी ताकत है कि तू मेरी कसम खा के कह सके कि यो झूठा और तू सच्ची है? हाँ, बता। तेरी कसम, तेरी कसम महाराज, अगर मैं झूठ बोलूं तो अभी यहीं विधवा हो जाऊं। भाई, तू तो मरा ही मरेगा। हो। ए! थारा फैसला न्यू नहीं हो। फिर? ना मैं तेरा धणी, ना मैं इसका भाई। फिर? उज्जैन नगरी का राजा होने के नाते जी। मैं फैसला करूंगा। अच्छा। विक्रम। जी। क्या तेरी बेगुनाही का तेरे पास कोई सबूत या गवाह है? ना भाई, जिस टाइम मैं स्कूल ते पढ़ के आया था, मेरी भाभी ने सारे सबूत, सारे गवाह 10-10 रुपए देके पाणी लेण भेज रखे थे। कोई नहीं है? ना। तो पिंगला, तू बता, तेरे कने कोई जवाब है? जवाब? कोई सबूत है? सबूत और गवाह। कोई गवाह है? गवाह। हाँ। अरे महाराज, एक बार आप बोलियो तो सही, मैं तो सबूत और गवाह की लाइन लगा दूंगी, लाइन। लाइन लगाने की जरूरत नहीं। लगा देगी। दरबार के बीच कोई चश्मदीद गवाह हो तो उसको बुला दे। जी महाराज, बुला दूं? मैं, अगर मेरे भाई की गलती हुई, जी। तो तू देखना, अपने भाई को अपने हाथ से सजा दूंगा। अच्छा, तो महाराज, मेरी सहेली है कि सहेली? पिंगला की सहेली दरबार में हाजिर हो। उस टाइम वो है थी, उससे पूछिए। हेलो। हाँ, आ ली महाराज, मैं भी। सहेली? हाँ। ये बताइए, क्या मैं विक्रम पिंगला की सहेली हूँ महाराज, आपकी नहीं हूँ। मैं उसी की सहेली बता रहा हूँ। हाँ। हाँ, हाँ। क्या विक्रम अपनी भाभी के महल में आया था? हाँ या ना? हाँ, आया था। आया होगा, भाभी धोरै जागा और कित जागा यो। लेकिन क्या इसने कोई गलत हरकत, कोई शर्मनाक हरकत, कोई अभद्रता, कोई अश्लीलता, कोई ऐसा कोई कर्म किया जिसके लिए, क्योंकि मेरी पिंगला ने मेरे छोटे भाई के ऊपर आक्षेप लगाया, गलत आक्षेप लगाया, पूरी बात बताइए। हाँ, किया तो था। विक्रम? देखा, देखा महाराज। विक्रम। हेलो। अच्छा, न्यू बता, तन्ने देख्या हूँ मैं? हाँ। कित थी तू? मैं देख रही थी तुझे चुप चुप। मतलब छोटा सा दिखाई तो देता ना। देख ही रही थी, इतना शरीर न्यू पाल राख्या, मन्ने रोक नहीं सके थी यो। मैं क्या रोकती? तू है ही 2.5 फुट का, पर जहर तेरे में पूरा ही है। नहीं, नहीं, ये गलत बात तो नहीं कह रहा भाई। मतलब इतनी दो दो, यो एकला। हाँ। ये गवाही फेल की जाती है। अच्छा। ठीक है भाइयों। विश्वास नहीं हुआ तन्ने? एक गवाह, देख मेरी इस बात सुन। हाँ। इस बच्चे को, यो महाराज तो बेकार है। इस बच्चे को करेगा। हाँ, बस। फैसला। पूरी उज्जैन नगरी सराहती है। अच्छा। ये माताएं बहनें अपने बच्चों को सीख देती है कि बच्चा हो तो विक्रम जैसा। अच्छा। इन सब में तो कोई एक आदमी खड़ा करके मुझे दिखा दे जो मेरे भाई को गलत कह दे। पिंगला, अपने हाथां तै सजा दे दूंगा। भाइयों, दिल पे हाथ रख के बताओ, क्या ये बच्चा गलत हो सकता है? माता बहनों, आपको लगता है कोई ये बच्चा गलत होगा? हाथ उठा के बताओ। अच्छा। अरे पिंगला, तू ही ना गलत कह, एक आदमी को बुला के कह दे। एक आदमी? तो ले महाराज, एक आदमी को ही बुलाती हूँ। कौन है? आपका दोस्त, आपका मित्र। कौन? लाला नगर सेठ, उससे पूछ लीजिए। लाला नगर सेठ? जी। लाला नगर सेठ दरबार में हाजिर हो। महाराज की जय जयकार हो। जय जयकार हो। बताइए महाराज। तू तो मेरा दोस्त है। बिल्कुल महाराज, पक्का। हाँ ब्रजेश, आराम से बैठो, बाद में बात करना। हाँ। जी महाराज। मेरी पिंगला ने अच्छा। मेरे छोटे भाई पर इल्जाम लगाया कि ये गलत हरकत करी है। अरे, तेरा लड़का मेरे भाई का दोस्त है, दोनों स्कूल में साथ पढ़ते हैं। जी। दोनों अच्छे मित्र हैं, तू भी मेरा मित्र है। बिल्कुल महाराज। एक बार मेरी पिंगला को समझा कि मेरा छोटा भाई बिल्कुल रामचंद्र की तरह पुरुषोत्तम। महाराज। हाँ। मुझे बताते हुए शर्म आ रही है कि मेरा बेटा रोहतास हाँ। और आपका भाई विक्रम हाँ, हाँ। आजकल शराब पीने लगे हैं। ए! शराब पीता है विक्रम तू? जी महाराज। भाई। विक्रम शराब पीता है। देख, देख महाराज, देख। भाई, मेरा शरीर देख के बात करो, मेरे झिलेगी दारू। महाराज, मैंने इसको मना किया, हाँ। तो इसने आपको और मेरी दोस्ती का वास्ता दिया। अच्छा। हाँ। कोई बात नहीं, अगर शराब पीने लगा तो नशे की लत हम छुड़वा लेंगे, लेकिन ये मेरी रानी तो इसको चरित्रहीन बताती है। बिल्कुल महाराज। ये चरित्र मुझे कहते हुए शर्म आती है। क्या? कल इसने मेरे बेटे रोहतास की बहू के साथ भी छेड़खानी करी। ए, विक्रम! ओ! इतना गिर गया। देखा? हो। दिन दिखाया रे तन्ने? भाई, मन्ने मेरे लाड प्यार में कौन सी कसर देखी? भाई, हाँ, भाई के बच्चे। हाँ। अरे डांटूं तो तू डट जा। ठीक है, कर फैसला। भाई, मन्ने कुछ नहीं कहा। बोलण जोगा छोड्या कोन्या, मैं बोलण जोगा छोड्या कोन्या, विक्रम कर लिया मुंह काला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। उल्टी गंगा पहाड़ चढ़ाई, भाभी जी करगी चाला। अरे कौन सी कसर रही बाकी, कौन सी कसर रही बाकी, मन्ने लाड लडा के तू पाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। झूठ के चक्रव्यूह में फंस गया, विक्रम था भोला भाला। लेकिन अब तेरे को मैं सजा दूंगा। जल्लाद हाजिर हो। तेरी तलवार कहाँ है? टूटी ठा के ला। इस सजा मौत की। भाइयों, ठीक कर रहा हूं ना, गुनहगार को सजा दे के ठीक कर रहा हूं। सजा मौत नहीं, मना क्यों करते हो जब ये आरोपी है तो? आपको पता नहीं है, बहुत गंदा लड़का है। मेरी रानी पिंगला बहुत अच्छी है, वो गंगा जल के समान पवित्र है। जल्लाद! जी महाराज। इसको पकड़। इस सजा मौत की भरतरी आज सुणावे है। सजा मौत की भरतरी आज सुणावे से। एक तिरिया के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक तिरिया के चक्कर में नाश करावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। पिंगला रानी रो रो रुदन मचावे से। इसको उठा ले। महाराज। उठा ले इसको। ओ महाराज। और जा, हमारा हुक्म है कि विक्रम की दोनों आंखों को निकाल के लाना है। ओ भाई। इसकी छाती में खंजर मार के एक कटोरा खून निकाल के लेके आना है, क्योंकि इसने मेरी रानी पिंगला के चीर को, दुपट्टे को दूषित कर दिया। भाई। हाँ। थोड़ा तो शर्मा ले। के शर्मा? मेरी माँ मन्ने छोटे से ने तेरी गोद में दे के गई थी, न्यू किसका ध्यान रख, तू आज मरवा रहा मन्ने। अच्छा। हाँ। आज वा माँ जिंदा होती तो आज वा खून के आंसू रोती कि कैसा कपूत बेटा, आस्तीन का सांप पैदा करा। जाइए। भाई, इसको, हाँ। जा तो रहा हूँ, पर जाते जाते तन्ने एक बात जरूर कहूंगा। के? कि आज का बोल्या याद राखिए, आज का बोल्या याद राखिए तेरे इस विक्रम भाई का। अरे भाई, दुनिया में तै खो देगा तन्ने बहम लुगाई का। अरे ओ नीच, कदे अमृत समझा करता, कदे अमृत समझा करता, आज तू जहर दिखाई दे। आज माँ का जाया भाई कोना रे नीच, तू मन्ने गैर दिखाई दे। हाँ। गैर दिखाई दे। अमृत तो वा लाग रही संतन अब। विक्रम, इसको बुरी मौत मारना। नहीं समझना कि मेरा भाई है ये। इसके टुकड़े टुकड़े करना। भूल गया, मर गया मेरा भाई मेरे लिए। भाई कोन्या दुश्मन है तू। लेके जा इसको। भाई कोन्या दुश्मन है यो, इज्जत कर दी ख्वार तन्ने। जल्लादों को मत सौंपे अपने हाथां ते मार मन्ने। ओए जल्लादों को मत सौंपे अपने हाथां ते मार मन्ने। कैलाश चंद समझा करता, गौतम भाटी समझा करता, मेरी गद्दी का हकदार तन्ने। दीन दूनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। ओए दीन दूनी ते खो दे तिरिया, होना चाहिए विचार तन्ने। अमित चौधरी, ए रे रे रे, अमित चौधरी, अमित चौधरी गुणियों के शीश झुकावे से। अमित चौधरी गुणियों के शीश झुकावे से। एक रांड के चक्कर में, एक रांड के चक्कर में, एक रांड के चक्कर में नाश करावे से। सै। पिंगला राणी रो रो रुदन मचावै सै। सगे भाई ने सगे भाई को जल्लादों को सौंप के सज्जनों मरवा दिया। पहले मौसी नूणा दे के चरणों में बेटे पूर्णमल का प्रणाम। मौसी, ए मौसी। अरे, राम राम। अरे, एक मिनट, एक मिनट, मिनट, एक मिनट। मेरे महल में इतना सुंदर, इतना सुशील, इतना खूबसूरत, इतना सॉलिड बॉडी वाला लड़का आज से पहले मैंने कभी नहीं देखा। आप कौन हो? आपका नाम क्या है? मौसी, मेरा नाम पूर्णमल है, मेरे पिताजी का नाम सलेमान है। आप उनकी छोटी रानी हो, मतलब मेरी छोटी माता हो, तो मैं आपका दर्शन करके आशीर्वाद लेने आया हूँ। एक मिनट। हाँ। आपने मुझे क्या बोला? मौसी। नहीं, मौसी से पहले? माँ। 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 अच्छा, तम बताओ, मैं इसकी माँ लग रही हूँ? हैं? नहीं लगती ना? पागल, तेरी माँ नहीं लगती मैं। ओहो, मेरे बाप की बहू मेरी माँ लागी और तन्नै बुआ कह दूं मैं? ना। फिर? तू मुझको बुआ भी मत कह। और? ना माँ कह। और? तू मुझको और कुछ कह दे, और कुछ। और कुछ कह दूं? और कुछ। और कुछ के कह दूं, खोल के बता। कुछ अंदर की बात। अंदर की बात? कुछ दिल की बात। साफ साफ बता, के चाहवै है? के चाहवै? हाँ। मौसम देख, मौसम कैसा हो रहा है। मौसम ठीक हो रहा है। ना, ना। तो? तू मुझे एक बार प्यार से जानू कह दे, जाने मन कह दे, जाने जिगर कह दे, कट्टो कह दे। अच्छा। हाँ। रे मौसी, शर्मा ले थोड़ी बहुत, मेरी माँ है तू। माँ? माँ। माँ? माँ। सुन मेरी बात। हाँ। कि जिसकी कोख से जन्म लिया, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, कि जिसकी कोख से जन्म लिया तू उसने कहिए माता, और जुल्मी जोबन कामदेवे मेरा ना काबू में आता। देख मौसी, तेरे जोबन नै काबू में मेरो बाप करेगो, मन्नै आशीर्वाद दे दे, मैं जाऊं। ओए सुन, कि पूर्णमल तुझे पति समझ लिया। अच्छा। कि पूर्णमल तुझे पति समझ लिया। अरे माना के सत्यानाशी, और आ बैठ, आ बैठ, तेरे पैर दबाऊं, क्योंकि तू राजा और मैं दासी। के माँ मौसी में, माँ मौसी में फर्क नहीं, क्यों अक्ल बिगड़ गई तेरी? अच्छा। और बेटे पे बदली धरे तू माँ धर्म की, मेरी मौसी थोड़ी शर्मा ले। अरे माँ, माँ को 2 मिनट के लिए साइड में रख दे। और पागल, अंदर आजा अंदर और घोट दे काम नै। हाँ जी। आजा अंदर, महल के अंदर। देख मौसी, काम तू मेरा इस पहरेदार पर घुटवा ले, मैं नहीं घोटूं। ना, ना, हाँ। तेरा पहरेदार तो बुड्ढा हो लिया। बुड्ढा हो लिया? हाँ। बावली, धोरै जाके देख, टावर फुल ले रहा है यो भी। ना, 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 ना। हाँ। सुन मेरी बात, और महल के अंदर आजा पहले। ना, अंदर नहीं आऊं, बाहर तै कह दे। ना, ना, अंदर तो आना पड़ेगा। ना। सुन ले मेरी बात। हाँ। अरे आजा पूरण प्यार करें। ओ मौसी। प्यार। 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 हाँ, हाँ। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। अरे आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। तू नीत डिगावे पूत पे, तू नीत डिगावे पूत पे, मन्नै मौसी क्यों लाचार करे? आजा, ना, ना, आजा, ना, ना। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करें, मत ना तू इनकार करे। ओए होए। ओ मौसी। रे, रे। ओए। ओए! यो क्या कर रहा था तू? यो क्या कर रहा था? कुछ ना। कुछ तो कर रहा था तू। ना, ना, तू क्या कर रही थी? मैं तो डांस कर रही थी। मैं तन्नै डांस करवावै था। अच्छा, मैं नू कह रही हूँ। हाँ। मुझे तो लगता है पूरण, क्या? कि जो बात मेरे दिल में है, अच्छा। जो बात मेरे मन में है, वही बात तेरे दिल में भी है। मेरे में? हाँ, हाँ। क्यों? क्यों? हाँ। क्योंकि देख अपनी मौसी के गेल में कैसे ढूंगे मार मार के नाच रहा है। मौसी, कसर तू भी नहीं छोड़ रही, तू भी भिड़न नै हो रही है कदी। अच्छा? हाँ। सुन ले मेरी बात। सुन ले। हाँ। तेरा रूप देख के, तेरा रूप देख मेरे लगी इश्क की चोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। मैं जाण गया तेरी नजरां में सै खोट। अरे तेरे पिता से, इस बूढ़े से, तेरे पिता से मिलती कोन्या जोड़। बेटे पे मत धरे पाप की पोट। हाँ। ओ बेटे पे मत धरे पाप की पोट। तू डूबेगी मझधार में, तू डूबेगी मझधार में। रे क्यों ढीली पतवार करे? आजा, आजा, ना, ना। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओहो। ओ मौसी, ये है। क्यों पूरन, कुछ कुछ हुआ या नहीं हुआ? मौसी, मेरे किमी ना हो, क्यां तै दुखी हो री सै तू? मतलब तेरे कुछ भी नहीं हुआ? ना। मतलब मैं तेरे सामने इतना नाच रही हूँ, ऐसी ऐसी एक्शन कर रही हूँ, तेरे कुछ भी नहीं हो रहा? ना। कुछ भी नहीं? तेरा तो खड़ा हो लिया ना बाल। आइए गुरु जी, ये बताया। जय बाबा की। अरे तेरा मेरा। ए मौसी, तू तो गुंडी सै। इधर आ। जब ही तो मैं न्यू कह रही हूँ, तू भी गुंडा हो जा। ना, मेरे ते नहीं होया जा गुंडा मौसी, तू तो मार गेरेगी मन्ने। देख, हाँ। पूरन, 2-4 दिन की बात है बेटे। ये थोड़ी सी जिंदगी मिली है, थोड़ी सी जिंदगी। मौज ले ले, मौज। ना, मन्ने नहीं लेनी मौज, तू ले ले मौज। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। अरे तेरा मेरा, ओहो। तेरा मेरा, तेरा मेरा। के? अरे तेरा मेरा मिले सही से जोड़। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। मैं जाण गया तेरा लग्या इश्क का रोग। अरे चाल सेज पे, अरे चाल सेज पे, अरे चाल सेज पे पूरन कर ले मौज। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। मैं पाप करूं मन्ने थूकेंगे सब लोग। क्यों? इस माँ बेटे के प्यार में, इस माँ बेटे के प्यार में तू मत ना मौसी खार करे। आजा, आजा, आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। पूरन, ओ पूरन, ओ पूरन, ओ पूरन, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी, ओ मौसी। बता पूरन। हाँ। तू मेरी बात मानेगा या नहीं मानेगा? मौसी, ना मानूं, तू चाहे किमी कर ले, करूँ कोन्या। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। जैसा मैं कह रही हूँ वैसा काम नहीं करेगा? बिल्कुल नहीं करूँ। अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो शायद तुझे पता नहीं है कि इस औरत के कितने रूप होते हैं। मैं तुझे अपना दूसरा रूप दिखा दूंगी, दूसरा रूप। मौसी, औरत के होते हो ना हो कई रूप, पर तेरे कई रूप हैं। 13 ताली, नागण काली, नाश करण आली, भूंडे मुंह वाली, वो वाली। वो वाली कौन सी? वो वाली। मैं नू कह रही हूँ, अगर तू मेरी बात नहीं मानेगा, तो हो सकता है शायद तेरे जीवन का ये आखिरी दिन हो। मौसी। हाँ। मर जाऊंगा पर करूं कोन्या। मतलब तू मेरी बात नहीं मानेगा? ना। कुछ भी नहीं करे? ना। तो सुन, तेरा बाप किसा है? मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। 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 और? मेरा बूढ़ा बालम बस करे छेड़खानी। मेरी चढ़ती जवानी मांगे पानी पानी, मेरी चढ़ती जवानी मांगे पानी पानी। हाँ। सुन ले। सुन ली। ओहो। ओहो, गुरुजी। ये है। अरे कामदेव हुआ। ले। के करूं? ताऊ ने दिए हैं, न्यू तेरे पे ना होता हूँ मैं आज हूँ। ताऊ तो तेरा बाप ही हो रहा है बतेरा। मैं इससे दुखी हूँ और तू उसकी बात कर रहा है दूसरे की। बावली, बाप बाप, बुड्ढा बुड्ढा घणी बार नहीं कहेगी। क्यों नहीं कहूँ? कि कौन कहता है? हाँ। कौन कहता है बुड्ढों से ज्यादा जवानों में जोश होता है? अच्छा। कौन कहता है बुड्ढों में जवानों में जोश होता है? अरे बावली, जवान 5 मिनट, बुड्ढा 1 घंटे में खामोश होता है। मेरी बात सुन। हाँ। कि सड़कों में फूल खिलने लग गए, तिन बागों का क्या होगा? अच्छा। कि सड़कों में फूल खिलने लग गए, तिन बागों का क्या होगा? और अगर प्यार मोहब्बत इन जैसे बुड्ढे करने लग गए, तो इन नौजवानों का क्या होगा? हेलो। हाँ। कि ये वो आशिक है जो गुलाब को भी कमल बना देंगे। अच्छा। तेरे चांद से चेहरे पे एक नई गजल बना देंगे। और एक बार आके देखो इनकी जिंदगी के मैखाने में। आके देखो इनकी जिंदगी के मैखाने में, तुम्हारी कसम, हाँ। इसी गांव में तेरे नाम का ताजमहल बनवा देंगे। अच्छा, हाँ। तो तू बनवा दे मेरे लिए। मैं नहीं बनवाऊं। मैं चाहती हूँ तू मेरे लिए ताजमहल बनवा चाहे मत बना, पर एक बार महल के अंदर आ जा। अंदर आ जाऊं? हाँ। मैं अंदर भी आ जाऊंगा। हाँ। और फिर भी कुछ नहीं करूं। देख, हाँ। मैं तेरे से आखिरी बार पूछती हूँ, मेरी बात मानेगा, नहीं मानेगा? नहीं मानू, नहीं मानू, नहीं मानू। नहीं माने? ना। कती नहीं माने? एहे। मान जा। एहे। ओ मेरे बेटे। ओ मेरी मौसी। अच्छा। हाँ। सुन ले मेरी बात। हाँ। अरे कामदेव हुआ, कामदेव हुआ काया में प्रचंड। वो मेरा पिता तेरी कर दे पेट में ठंड। वो मेरा पिता तेरा कर दे पेट में ठंड। इस बुड्ढे ने मेरा, इस लुल्लू ने मेरा जीवन कर दिया झंड। यो जोबन धन दिन चार में हो जा झंड। यो जोबन धन दिन चार में हो जा झंड। हो फर्क पूत और यार में। अच्छा। हो फर्क पूत और यार में। तू मत ना गलत विचार करे। आजा। आजा। ना, ना। आजा। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरण प्यार करे, मत ना तू इनकार करे। ओए होए। ओ मौसी, अरे टूट जाएगी। इश्क और प्यार का, इश्क और प्यार का। थोड़ा इंतजार का मजा लीजिए। ओ, दिले बेकरार का, दिले बेकरार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए, थोड़ा इंतजार का मजा लीजिए। और मान जाएगा मेरी बात तू? ना। नहीं मानेगा? ना। तू अगर मेरी बात नहीं मानेगा तो हो सकता है शायद तेरे जीवन का यह आखिरी दिन हो। देख, अगर तू मेरी बात नहीं मानेगा तो तू हो सकता है कल का सूरज भी ना देख पाए। मौसी, मरणा मंजूर है, पर बात नहीं मानूं। मैं नू कह रही, फालतू मत बोले वरना तेरी नाक तोड़ दूंगी। कि फालतू मत बोले वरना तेरी नाक तोड़ दूंगी। और अपनी मौसी से ज्यादा पंगे लेगा ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। तो एक काम कर मौसी, निचोड़ दे नींबू सा। के निचोड़ दे नींबू सा, जमा छावेगा। नींबू में रस बेशक ना हो पर बीज जरूर पावेगा। पर मानूं नहीं तेरी बात। नहीं मानेगा? ना। तो सुन मेरी बात। तन्ने मरवा दूं, तन्ने मरवा दूं रचा के झूठे भेष। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेल। मैं जाणू सूं होया तेरी या विष की बेल। थमा के तू कस के घाल नकेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। गुरु अमित कहे मूंगा में न लिकड़े तेल। कैलाश चंद रट राम ने, कैलाश चंद रट राम ने। तेरी निंदा ना संसार करे। आजा, ना, ना। आजा, आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। आजा पूरन प्यार करे, मत ना तू इनकार करे। मौसी, मैं चाल्या अपने घर ने अर कुछ नहीं करूँ, जा। तो सुन मेरी बात। हाँ। जा, तू अपने बाप के धोरे क्या जाएगा? अरे तेरे बाप के धोरे तो अब मैं जाऊंगी, देख के सांग काटूंगी। आजा। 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 तेरी।